ओके स्टूडेंट गुड मॉर्निंग। तो आज आमर क्लास नंबर 5 जोटा कि माइंड मैप क्लास पॉलिट रो हम डिस्कशन करूचे। जो माने ओपीएससी पे प्रिपरेशन करूछो ये तुम पे ଗୋଟେ बेसिक फाउंडेशन कोर्स हैला भले हबो जेमति कि तुम्हें प्रिलिम रे तुमको हेल्पफुल करबो। किंतु एटा जे सफिशिएंट भी हमें कहि परिबानी आ से तुमको ଗୋଟେ डेप्थ लेवल जियो पड़िबो। किंतु ये तुमको ଗୋଟେ बेसिक आइडिया बा बेसिक फाउंडेशन दे दो। ओके नंबर 1 पॉइंट। नंबर 2 पॉइंट होची जो माने ओ डबल एसएससी ओ ट्रिपल एसएससी बेड सेफ्टी रो कोनोस भी एग्जाम दोछ तुम पई ए नोट बा ए क्लास 100% सफिशिएंट। आउ किस दरकार ही नहीं। तो आउ गोटे जिनस कहबी जो बैच रे बहुत सारा फ्री रे पिला मान को मु जॉइन करैछि आ पेड बैच भी पिला भी अछ। पेड बैच पिला जो गोटे नुआ अछ से मानु कहउ छै बैच जे तुमको एगुरा को ऑलरेडी पढ़ा सलछि आ नुआ जो बैच रो तटा पढ़ा हेनी तुमे एठी गोटे बेसिक अंडरस्टैंडिंग हे जो जेतो हमें पॉलिटी पढ़िबो सेतो तुमको कुछ प्रॉब्लम होबो। ओके आ आर रिकॉर्डिंग केवल YouTube रे ही अवेलेबल होबो। आर पीडीएफ टा मु तुमको ग्रुप रे दे देबी। ओके तो क्लास को कंटिन्यू करिवो चलो। अच्छा क्लास 5 रो पीडीएफ शो होउछ पिले। क्लास 5 रो पीडीएफ शो होउछ। क्लास 5 रो पीडीएफ। अच्छा लास्ट क्लास टॉपिक को जगह में जाइथिले केउ टॉपिक पर्यंत हम जाइथिले केउ टॉपिक पर्यंत हम जाइथिले लास्ट क्लास रे। भाइस प्रेसिडेंट सरथिला ना। भाइस प्रेसिडेंट सरछि हमर आहु रिज्यूम करी एति आउ करी होबे भाइस प्रेसिडेंट। तो भाइस प्रेसिडेंट पर तो आज हम डिस्कशन करबा किसे ना द ऑफिस ऑफ द गवर्नर बा हमें गवर्नर को ऊपर डिस्कशन करबा जति दरकार एग्जाम पॉइंट ऑफ व्यू रे सेति आज हम डिस्कशन करबा। साधारणतः गवर्नर कहले केउ आर्टिकल के बुझियो साधारणतः गवर्नर कहले हम केउ आर्टिकल बुझियो गोटे सेकंड। ओके ठीक अच्छे। हाँ गवर्नर कहले केउ आर्टिकल बुझियो 153 हमको कौन कहथे ना गवर्नर 153 कौन कहथे गवर्नर। जे साधारणतः मोर कहवार कथा होछि गवर्नर कहले कौन बुझिबा जे गवर्नर को काम कौन। हमें प्रेसिडेंट को काम देखिले भाइस प्रेसिडेंट को काम देखिले गवर्नर कहले कौन बुझा मन रखिबो। गवर्नर होछि सेंटर एंड स्टेट भितरे गोटे मिडिल मैन हिसाब से काम करती जहाँ को हमें कहि परिबा जे सेंटर और स्टेट रो लिंक क्रिएट करती से होछि किस गवर्नर। सपोज मु कहबी ओडिसा वर्तमान गवर्नर किए छथि ओडिसा वर्तमान गवर्नर किए छथि नाउ टेल हु इज द गवर्नर ऑफ ओडिसा। हु इज द गवर्नर ऑफ ओडिसा रघुवर। थैंक यू रघुवर दास। तो बर्तमान गवर्नर अछंती तांको ड्यूटी होची कोन तो सेंटर और स्टेट भीतर सॉल्व भाई रिलेशन क्रिएट करियो। ओके मन रखो एट टेंशन मन रखिबो एटा एग्जाम रो ऑलरेडी क्वेश्चन आसीची गवर्नर जिंसटा हम केउठु आनिचे जो शब्द में जो गवर्नर कहूचे जो गवर्नर हम आनिचे केउठु केउठु हम गवर्नर जिंस को आनिचे बा वर्ड जो गवर्नर अछि हम केउठु आनिचे मन रखिबो कनाडा। এটা হচ্ছে কানাডা এটা ୟୁଏସ୍ ନୁହେଁ କାନାଡା। ତ କାହିଁକି ପ୍ରୋବ୍ଲେମ ହୁଏ ଯେତେବେଳେ ତୁମେ ଲକ୍ଷ୍ୟ କର ପିଲେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗଭର୍ଣ୍ଣର ଆଣିବା ପାଇଁ ଡିସାଇଡ କରେ ବା ଭାରତରେ ଗଭର୍ଣ୍ଣର ରହିବେ ତ ଦେଖାଗଲା ଆମର ଇଣ୍ଡିଆନ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ଇଜ ଏ ବରୋଡ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ। ଭାରତର ଯୋଉ ସମ୍ବିଧାନ ଅଛି ବରୋଡ ଆମେ ଦେଖିଲେ ଆମେ ୟୁଏସ୍ ରୁ ଆଣିଛେ ଆମର ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ରାଇଟ୍ ହଉ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ଡ୍ୟୁଟି ହଉ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ହଉ ଭାଇସ୍ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ହଉ କ୍ୟାବିନେଟ ମିନିଷ୍ଟର ହଉ ଯାହା ବି ଆମର ସବୁ କିଛି ଅଛି ଆମ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ହଉଛି ବରୋଡ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ। गवर्नर कथा तो चिंता कराला दुई जन पाखे गवर्नर थिला कानाडा पाखे थिला यूएसए पाखे मध्य थिला कानाडा पाखे यूएस पाखे यूएस रे जो गवर्नर थिले से जो प्रोसेस थिला सेटा थिला कोन ना इलेक्टेड कानाडा पाखे जो सिस्टम थिला सेटा होची कोन नॉमिनेटेड कोन थिला ना नॉमिनेटेड। तो आम संविधान डिसाइड कला आमे केउ गवर्नर को चूज करबा तो आमे कहले कानाडा रो गवर्नर सिस्टम आइले माइंड क्वेश्चन आसतो सर कानाडा काहेकि आइले यूएस रु काहेकि न आइले देख बोले मु तुमको गोटे जिनस कहबी जे गोटे गोटे आमर ओडिशा राज्य रे दी जन इलेक्शन में जीतिबे। सपोज सपोज तुम मु गाँ कथा कहूँ गोटे गाँ रे सरपंच जने जीतिबे आउ जने सेमती भोट हेगी जीतिबे ता तो सेमान ଭିତରେ कन्फ्लिक्ट होबनी जे से कहे मोर पावर अधिक से कहे मोर पावर अधिक मते भी लोक पठेछंती से कहे मते भी लोक पठेछंती हाँ कि ना ए गोटे कन्फ्लिक्ट हो जोटा कि इन फ्यूचर प्रॉब्लम क्रिएट करिवो।
ଗୋଟେ ରାଜ୍ୟରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରହିଲେ, ଯେ କି ଇଲେକ୍ଟେଡ ହେଇଗଲେ, କାହିଁକି ତାକୁ ଲୋକମାନେ ଭୋଟ ଦେଇଛନ୍ତି। ସେମିତି ଯଦି ଗଭର୍ଣ୍ଣରକୁ ଲୋକମାନେ ଭୋଟ ଦେବେ, ତ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର ତୁମମାନଙ୍କର ସରି ସିଏମ ଆଉ ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ କନଫ୍ଲିକ୍ଟ କ୍ରିଏଟ ହବ, ଯେ ମୁଁ ପାୱାରଫୁଲ, ସେ କହିବ ମୁଁ ପାୱାରଫୁଲ, କାହିଁକିନା ମତେ ଲୋକ ଭୋଟିଛନ୍ତି, ମତେ ଲୋକ ଭୋଟିଛନ୍ତି। ତ ସେଥିପାଇଁ ଦି ଜଣ ଇଲେକ୍ଟେଡ ରହିବେନି, ଜଣେ ଇଲେକ୍ଟେଡ ରହିଲେ, ଜଣେ ନୋମିନେଟେଡ ରହିଲେ। ସେଥିପାଇଁ ଭାରତର ଯୋଉ ଗଭର୍ଣ୍ଣର ସିଷ୍ଟମ ଥିଲା, ତାର ନୋମିନେଟେଡ ଗଭର୍ଣ୍ଣର ସିଷ୍ଟମ ଥିଲା। ବୁଝିପାରିଲେ ସମସ୍ତେ କାହିଁକି ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଗଭର୍ଣ୍ଣର ଯୋଉ ସିଷ୍ଟମ ଅଛି, ଆମେ କାହିଁକି ନୋମିନେଟେଡ ରଖୁଛି? ପୁରା କ୍ଲିୟର? ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା? चलो, एबे ଯିବା ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ। ଯେ ଗଭର୍ଣ୍ଣରକୁ କିଏ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରନ୍ତି? ଇଟ୍ସ ଏ ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ, କାହିଁକି ନା ଏଟା ଏକ୍ସାମରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିଥାଏ। ମନେ ରଖିଲେ ଗଭର୍ଣ୍ଣରକୁ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରିଥାନ୍ତି କିଏ? ସେ ନା ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ। ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରିଥାନ୍ତି। ଓକେ, तो ताको इट वाज द ही इज द नोमिन ऑफ द सेंट्रल गवर्नमेंट। सेंट्रल गवर्नमेंट रो आज नोमिन हिसाब रे हेतांती। अच्छा, इंडिपेंडेंट कॉन्स्टिट्यूशनल ऑफिस, दैट मींस गवर्नर कौन सी पार्टी रही नथि। हम कहबा बीजेपी गवर्नर, बीजेडी गवर्नर, इनडायरेक्टली नो डाउट्स माने पार्टी रो बिलोंग करंती, किंतु डायरेक्टली केबे मेंशन करा जीवनी जने गवर्नर होछ अमक पार्टी, କେବେ କହିପାରିବନି, କାରଣ ଗଭର୍ଣ୍ଣର ଯୋଉ ସିଷ୍ଟମଟା ଅଛି ସେ ହଉଛି ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେଣ୍ଟ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନାଲ ଅଫିସ। ଆଉ ମନେ ରଖିଲେ ଯେତେବେଳେ, ଆଚ୍ଛା ଦେଖ, ଗଭର୍ଣ୍ଣର ରହିଲେ, ଗଭର୍ଣ୍ଣର ଯେତେବେଳେ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ହେବେ, ତ ଓଡିଶାରେ ଯେ ଗଭର୍ଣ୍ଣର ଅଛନ୍ତି ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ହେଲେ, ଆଙ୍କୁ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କଲେ କିଏ? ସେ ଆଙ୍କୁ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କଲେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ। କିଏ କଲେ? ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ। କିନ୍ତୁ ଆଙ୍କୁ ଓର୍ଥ ଦେବେ କିଏ? ମାନେ ଆଙ୍କୁ ଶପଥ ପାଠ କରିବେ କିଏ? ସେ ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କୁ ଶପଥ ପାଠ କରନ୍ତି କିଏ? ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କୁ ଶପଥ ପାଠ କରାନ୍ତି କିଏ? କାରଣ ଓର୍ଥ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନ ନେଇଛନ୍ତି, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ କିଛି କରିପାରିବେନି। চিফ জস্টিস অফ হাইকোর্ট কি আছে? চিফ জস্টিস অফ হাইকোর্ট। চিফ জস্টিস অফ হাইকোর্ট। এই দুইটা পয়েন্ট ইজ এ ভেরি ইম্পর্টান্ট পয়েন্ট আজ পর দ এক্সাম পয়েন্ট অফ ভিউ। ওকে, চলো আমি যদি টর্ম দেখিবা, যদি গভর্নরଙ୍କର টর্ম কেতে ବର୍ଷ? ସାଧାରଣତଃ ଅଫିସିଆଲି ଟର୍ମ ହଉଛି 5 ବର୍ଷ, উইথ রেসপেক্ট টু প্রেসিডেন্ট। মানে কোন? সবজেক্ট টু প্লেজর অফ দ প্রেসিডেন্ট। সবজেক্ট টু প্লেজর অফ ଅ প্রেসিডেন্ট মানে কোন? যদি ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କୁ ଆଜି ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରାଯାଇଛି, ଗଭର୍ଣ୍ଣର ତାଙ୍କ ଡ୍ୟୁଟି କରୁଛନ୍ତି, କୌଣସି କାରଣରୁ ସେ କିଛି ଭୁଲଭାଲ କଲେ, ସକାଳୁ ଉଠିଲାକୁ ତାଙ୍କ ପଦବୀ ପଡିଥିବ, କିଏ ନେଇଯିବେ? ନା ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ନେଇଯିବେ। ତାର ତ ତାର ଟର୍ମ ଅଫିସିଆଲ 5 ବର୍ଷ, କିନ୍ତୁ ସବଜେକ୍ଟ ଟୁ ପ୍ଲେଜର ଅଫ ଦ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ। ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଚାହିଁଲେ ତାକୁ ଯେତେବେଳେ ବି ହଟେଇ ପାରିବେ। ବୁଝା ପଇଲା? ଆଚ୍ଛା, ମନେ ରଖିଲେ, ହଁ, ଯେତେବେଳେ ଗଭର୍ଣ୍ଣର ରିଜାଇନ ଦେବେ, ଗଭର୍ଣ୍ଣରକୁ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ପଢିଲେ, ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କୁ କଣ ପଢିଲେ? ଓର୍ଥ ପଢିଲେ। ଗଭର୍ଣ୍ଣର କୌଣସି କାରଣରୁ ରିଜାଇନ ଦେବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ତ ସେ ରିଜିଗ୍ନେସନ ଲେଟର କାହାକୁ ଦେବେ? ପ୍ରେସିଡେଣ୍ଟକୁ। ପ୍ରେସିଡେଣ୍ଟକୁ। ଆଉ ରିମୁଭାଲ ପାୱାର କାହା ପାଖରେ ଅଛି? ନା ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ପାଖରେ ଅଛି। ରିମୁଭାଲ ପାୱାର କାହା ପାଖରେ ଅଛି? ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ପାଖରେ ଅଛି। ବୁଝା ପଡିଲା ସମସ୍ତଙ୍କୁ? ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କର ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କେମିତି ହୁଏ, ଗଭର୍ଣ୍ଣରକୁ କିଏ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରେ, ଆଉ ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କର ରିଜିଗ୍ନେସନ ଏକ୍ସ ୱାଇ ଜେଡ୍ ଏକୁ ଡିସ୍କସନ କରେ। ଆଉ ମନେ ରଖିଲେ ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କର ଏଜ ଭିତରେ କେତେ? ଜଣେ ଗଭର୍ଣ୍ଣର ହବା ପାଇଁ ହେଲେ ଏଜ କେତେ ହବା ଦରକାର? 35 ବର୍ଷ ଓନ୍ଲି। ଦ ପାୱାର ଅଫ ଦ ଗଭର୍ଣ୍ଣର, ଯେମିତି ପ୍ରେସିଡେଣ୍ଟଙ୍କ ପାଖରେ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ପାୱାର ଥିଲା, ଲେଜିସ୍ଲେଟିଭ ଥିଲା, ଫାଇନାନ୍ସିଆଲ ପାୱାର ଥିଲା, ଜୁଡିସିଆଲ ପାୱାର ଥିଲା, ସେମିତି ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କ ପାଖରେ ସମସ୍ତ ପାୱାର ଥାଏ। ଯେମିତି ଆମେ ପାର୍ଡନ, ପାର୍ଡନ ଅର୍ଥ ପାର୍ଡନ କୋଉ ଆର୍ଟିକଲ ଥିଲା ପ୍ରେସିଡେଣ୍ଟଙ୍କର? ପ୍ରେସିଡେଣ୍ଟଙ୍କର କେଉଁ ଆର୍ଟିକଲରେ ମେନସନ ଥିଲା ପାର୍ଡନ? 72 ରେ ମେନସନ ଥିଲା। ଠିକ ସେଇଭଳି, ଠିକ ସେଇଭଳି ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କ ପାଖରେ ମଧ୍ୟ ପାର୍ଡନ ଅଛି। ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କ ପାଖରେ ମଧ୍ୟ ପାର୍ଡନ ବା ରାଜକ୍ଷମା କରିବାର ପାୱାର ଅଛି। ଚାଲ, ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ। ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ। କିଛି ପଏଣ୍ଟ ଉପରେ ଆମେ ଡିସ୍କସନ ବର୍ତ୍ତମାନ କରିବା, ଯେ ତୁମମାନଙ୍କର ଯେ ଆଚ୍ଛା, ଦେଖ, ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କଣ କରନ୍ତି? ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ଦ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର। ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ଲୋକସଭା ଇଲେକ୍ସନ ହଉଛି, ଲୋକସଭା ଇଲେକ୍ସନରେ ଯୋଉ ହୁଅନ୍ତି, ହାଉସରେ ଯୋଉ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର ହେବେ, ସେ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟରଙ୍କୁ କିଏ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରିବେ? ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରନ୍ତି। ତାହେଲେ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟରଙ୍କୁ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରନ୍ତି, ତା ସହିତ କାଉନସିଲ ଅଫ ମିନିଷ୍ଟ୍ରି, ତା ସହିତ କାଉନସିଲ ଅଫ ମିନିଷ୍ଟ୍ରି ମଧ୍ୟ ସେ କଣ କରନ୍ତି? ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରନ୍ତି। କିଏ? ସେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କରନ୍ତି। ବୁଝିପାରିଲ? କାଉନସିଲ ଦେଖ, ବୁଝିପାରିଲ? ଆଉ ତାହେଲେ ଆମେ ଏଠି କଣ ଦେଖିଲେ ନା, ଦେଖ, ଆଚ୍ଛା, କାଉନସିଲ ମିନିଷ୍ଟର କାଟିଦିଅ, ଖାଲି ମନେ ରଖ କି ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ଦ, ହଁ, ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର। ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟରକୁ କିଏ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କଲା? ନା ତୁମମାନଙ୍କର ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ। ଦେଖ, କାଉନସିଲ ମିନିଷ୍ଟରକୁ ଜଷ୍ଟ ଟିକେ ଆଗକୁ କହିବି। ଦେଖ, ଗଭର୍ଣ୍ଣର, ତାହେଲେ ଗଭର୍ଣ୍ଣର କାହାକୁ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରିବେ? ନା ଗଭର୍ଣ୍ଣର ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରିବେ ଚିଫ ମିନିଷ୍ଟର, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀକୁ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଅଲସୋ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ଟ୍ରାଇବାଲ ୱେଲଫେୟାର ମିନିଷ୍ଟର। ତ ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କ ପାଖରେ ଗୋଟେ ପାୱାର ଅଛି, ଏଟା ଏକ୍ସାମ ରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସେ, ଟ୍ରାଇବାଲ ୱେଲଫେୟାର ମିନିଷ୍ଟର।
को किए अपॉइंटमेंट करे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर को अपॉइंटमेंट करती किए से गवर्नर जोना कि मेंशन अछि तुमर आर्टिकल 164 वन द ट्राइबल वेलफेयर मिनिस्ट्री जो क्यों क्यों राज्य अछंती छत्तीसगढ़ झारखंड मध्य प्रदेश ओडिशा तो एगुड़ा सब स्टेट गुड़ा मन रखिया दरकार नहीं खाली ओडिशा मन रख जो ओडिशा जो ट्राइबल वेलफेयर मिनिस्ट्री अछंती ताको अपॉइंटमेंट किए करते गवर्नर करते अच्छा प्रेसिडेंट कौन कले क्या अपॉइंटमेंट कले प्राइम मिनिस्टर को सेमती गवर्नर क्या अपॉइंटमेंट कले चीफ मिनिस्टर को पूरा बुझी पाल अच्छा आउ गोटे भेरी इंपोर्टेंट पॉइंट होची कोन ही आल्सो अपॉइंटमेंट अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया अच्छा हु इज द अटॉर्नी जनरल हु इज द अटॉर्नी जनरल अटॉर्नी जनरल को अपॉइंटमेंट करंती ता सहित ही अपॉइंटमेंट द हां सीएजी कंट्रोल एंड ऑडिटर जनरल अटॉर्नी जनरल अर्थ हमरो भारतर सबुठ बड़ लॉ ऑफिसर भारत छोटे बड़ लॉ ऑफिसर सेमती ही गवर्नर क्या करेंगे ही अपॉइंटेड एडवोकेट जनरल ऑफ स्टेट जेमती सेंटर रे थांती अटॉर्नी जनरल सेमती स्टेट लेवल रे थांती किए से ना एडवोकेट जनरल ये होची किए से ना लॉ ऑफिसर गवर्नमेंट को लॉ रिलेटेड रे बा गवर्नमेंट को माने माने कोनोसी माने लॉ रिलेटेड हेल्प करथांती किए से अटॉर्नी जनरल और एडवोकेट जनरल पूरा क्लियर तले सेंटर रे की रहले सेंटर रे किए रहिले अटॉर्नी जनरल स्टेट रे किए रहिले एडवोकेट जनरल अटॉर्नी जनरल को अपॉइंटमेंट कला किसे प्रेसिडेंट एडवोकेट जनरल को अपॉइंटमेंट की करिवो गवर्नर पूरा क्लियर पूरा क्लियर तो एट आउट जिनस मन रखिबा अच्छा ललाटेंड आज को तो ड्यूटी नहीं इलेक्शन ड्यूटी नहीं चलो तो आउट जिनस आसिला कोन ही अपॉइंटेड अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया ऑलरेडी पढ़ी साले ही अपॉइंटेड CAG, Controller and Auditor General, Election Commission, other Election Commission, UPSC ର member, Governor of the State, Chairman of the Member of Finance Commission, ଏମାନଙ୍କୁ appointment କିଏ କରନ୍ତି ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଯୋଉଟା କି ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କ୍ଲାସ ରେ ପଢିଥିଲି ଏଟାକୁ ନାଁ କୁ ମନେ ରଖିବା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କିନ୍ତୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଯଦି ଆସେ ଷ୍ଟେଟ ଇଲେକ୍ସନ କମିଶନ କୁ କିଏ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରନ୍ତି ଷ୍ଟେଟ ଇଲେକ୍ସନ କମିଶନ କୁ କିଏ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ କରନ୍ତି ସେ ହଉଛି ଗଭର୍ଣ୍ଣର କିଏ ସେ ଗଭର୍ଣ୍ଣର ତା ସହିତ स्टेट पब्लिक सर्विस कमिशन हमर ओपीएससी ओडिशा पब्लिक सर्विस कमिशन रो चेयरमैन को की अपॉइंटमेंट करती गवर्नर अपॉइंटमेंट करती बुझी पाइलो एवरीवन क्लियर ताले ये थिला प्रेसिडेंट आ गवर्नर को नेकरी किछि पॉइंट अच्छा आउटे पॉइंट प्रेसिडेंट के पाखे गोटे पावर अछि हमरो राज्यसभा रे केतरा सीट अछि ना 245 टा सीट अछि 245 टा सीट रो 12 जन को 12 जन को किए नोमिनेटेड करंती प्रेसिडेंट प्रेसिडेंट करंती नोमिनेटेड 12 जन प्रेसिडेंट करंती नोमिनेटेड 12 जन को कोठी के राज्यसभा को ताले स्टेट लेवल रे कोन था ना सब स्टेट रे न था कि पर्टिकुलर किछि स्टेट रे था स्टेट लेजिस्लेटिव काउंसिल देखो मु तुमको आरंभ क्लास रे कहितली जे इंडिया बा भारत भारत रे दीटा हाउस अछि गोटे अछि लोकसभा गोटे अछि राज्यसभा गोटे अछि लोअर हाउस और गोटे अछि अपर हाउस सेमती स्टेट लेवल रे कोन थाए दीटा हाउस थाए गोटे अछि स्टेट लेजिस्लेटिव असेंबली स्टेट लेजिस्लेटिव काउंसिल विधान सभा विधान परिषद सबु राज्य रे विधान परिषद न थाए मु जो आगु को पढेले कहिबी हां 6टी स्टेट अच्छे ओके ठीक अच्छे तो विधान परिषद बहुत कम स्टेट थाए तो ये जो विधान परिषद जो मेंबर माने रहिबे एमाने केमिति हेबे एमानु कोन करा जिवो आमे डायरेक्ट भोट दबानी एमानको स्टेट लेजिस्लेटिव रो असेंबली रो मेंबर माने भोट देगिरी पठेबे तो एमानको भितरु 1/6 मेंबर को से अपॉइंटमेंट करबे 1/6 मेंबर को से अपॉइंटमेंट करबे खाली हमको एतिक मन रखे अछि जेमति राज्यसभा को 12 जन मेंबर को पठे थांती प्रेसिडेंट सेमति गवर्नर स्टेट लेजिस्लेटिव काउंसिल रो 1/6 मेंबर को पठे थांती कोठी की ना तुमरो स्टेट लेजिस्लेटिव काउंसिल पूरा बुझी पाइलो एवरीवन क्लियर नो झिलिमिली अच्छा मैं ये पॉइंट तुमको खाली कही दउछि तो परे बुझेबी एटा क्वेश्चन आस्तला गवर्नर हैज बोथ सिचुएशनल एंड कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शन but president has only
सिचुएशनल डिसीजन। मन रखियो पिले गवर्नर पाखे दीटा डिस्क्रिप्शन पावर थाए से सिचुएशनल और कॉन्स्टिट्यूशनल। आउट आसला प्रेसिडेंट पाखे दीटा था गोटे थाए से सिचुएशनल। एटा मैं आगु कहबी खाली एतिक मन रखितो एटा वेरी इंपोर्टेंट पॉइंट। चलो जीवा आबे नेक्स्ट पॉइंट। नेक्स्ट पॉइंट होची काउंसिल ऑफ मिनिस्ट्री। काउंसिल ऑफ मिनिस्ट्री कहले हम केउ आर्टिकल को बुझिया मन को काउंसिल ऑफ मिनिस्ट्री आर्टिकल 74 कहूची काउंसिल ऑफ मिनिस्ट्री। आर्टिकल 74 होची काउंसिल ऑफ मिनिस्ट्री। आर्टिकल 75 आर्टिकल 75 साधारणतः हमको कहा विषय कही दे। हाँ 75 कहा विषय कही दे अपॉइंटमेंट टेन्यू तुमरो क्वालिफिकेशन ओर्थ विषय कही दे। अच्छा एठी तुमको टी बुझिया पड़िबो जे काउंसिल ऑफ मिनिस्ट्री कहा कुआ जाय। काउंसिल ऑफ मिनिस्ट्री कहा कुआ जाय एठी गोटे जिंस बुझता एटा क्वेश्चन आस्ता एग्जाम। तो हमर लोकसभा आ गोटे रहला राज्यसभा बुझिपार। लोकसभा जो मेंबर माने आसिले लोकसभा जो मेंबर माने आसबे एमानकु ओर्थ देले किसी ओर्थ देवे कि ना प्रथम आसी जे ओर्थ देवे। प्रथम ओर्थ दबा पूर्व आमे कौन करथौ दुई भाग में विभक्त करथौ जने प्राइम मिनिस्टर आउ जने होन काउंसिल ऑफ मिनिस्टर। देखो प्राइम मिनिस्टर आउ जने होन कोन काउंसिल ऑफ मिनिस्टर एमानकु ओर्थ किए दियंती। एमानकु ओर्थ किए दियंती एमानकु ओर्थ दियंती प्रेसिडेंट। किए दियंती प्रेसिडेंट पहला प्राइम मिनिस्टर दो तो लोकसभा के जन मेंबर रहिले 545 जन मेंबर रहिले तांको भितरु जने रहिले प्राइम मिनिस्टर आउ 15%। ताले क्वेश्चन आसे काउंसिल ऑफ मिनिस्ट्री केते परसेंटेज हे परिबे मन रखियो 15%। 15% हे परिबे को काउंसिल ऑफ मिनिस्ट्री ताले 100 545 रो 15% जेतिकी सेतिकी ही एबे काउंसिल ऑफ मिनिस्ट्री ताठु कम होबे पछे अधिक होबे नै। आकु वोट की आकु ओर्थ देले किसे प्राइम मिनिस्टर तांको ओर्थ देले बुझा पइला। अच्छा मन रख हमर जो कैबिनेट अछि सबुठारु जो छोट कैबिनेट माने कम थे ताको कहे कैबिनेट। प्रथमटा होची कोन कैबिनेट मन रख ए पिगटा कोन कैबिनेट कैबिनेट। अच्छा कैबिनेट को नेकी तबे आउ ता ऊपरटा होची कोन ता ऊपरटा कोन कहबे मिनिस्ट्री ऑफ स्टेट। देखो मिनिस्ट्री ऑफ स्टेट को जाय मिनिस्ट्री मिनिस्ट्री ऑफ स्टेट। ता ऊपरटा कोन कहियो हमें ठीक है बेरो प्रथम वाला कैबिनेट मिनिस्ट्री ऑफ स्टेट तापर कोन थाए डेप्यूटी मिनिस्टर डेप्यूटी डेप्यूटी मिनिस्टर डेप्यूटी मिनिस्टर। देख तुम्हें देखी प्रताप नना कथा शुणिच कि ब्रह्मपुर शुण प्रताप नना जी आम कौटी थे बालेश्वर कौट हूँ बालेश्वर ता पूर्व से गोटे मिनिस्ट्री मिनिस्टर ऑफ स्टेट थे मन अच्छे कौन थे मिनिस्टर ऑफ स्टेट थे मिनिस्टर ऑफ स्टेट नथिले। तो आम कैबिनेट को तीन भाग में विभक्त कर प्रथम से कैबिनेट कैबिनेट रे तुम बहुत कम लोग था जमी राजनाथ सिंह रही माने बेसी नहीं 4-5 माने 10 जन को पाखापाखि लोक को लेकर कैबिनेट मिनिस्ट्री तैयारी पूरा छोट से ही सब डिसीजन ना कैबिनेट मिनिस्टर ऊपर किए रहे मिनिस्टर ऑफ द स्टेट रहे मिनिस्टर ऑफ स्टेट ऊपर किए रहे डेप्यूटी मिनिस्टर रहे। तो क्वेश्चन आसे जे आकु केते भाग विभक्त कराई तीन भाग में कैबिनेट मिनिस्ट्री मिनिस्ट्री ऑफ द स्टेट और डेप्यूटी मिनिस्टर बुझिपार एवरीवन क्लियर। चलो एबे जा नेक्स्ट पॉइंट। अच्छा तो आर्टिकल 74 तो बुझी पाइला कुछ दरकार नहीं 74 कौन कह देखो। अच्छा एटे जिनस को अच्छा गोटे प्रेसिडेंट को प्रेसिडेंट काहाठू माने माने प्रेसिडेंट को माने एडवाइस देवार पावर कहा पाखर अछि। प्रेसिडेंट को एडवाइस देवार पावर कहा पाखर अछि काउंसिल ऑफ मिनिस्ट्री विल हाँ देयर शैल बी अ काउंसिल ऑफ मिनिस्ट्री विथ द प्राइम मिनिस्टर एट द हेड ऑफ द एडवाइस द प्रेसिडेंट।
तो सेमाने प्रेसिडेंट को एडवाइस दे पारिबे बुझिपाइल। अच्छा सपोज जो एडवाइस टा देबे प्रेसिडेंट को ताको मानिबा को बाध्य ना बाध्य नहीं सपोज कहले ए जिनिसटा तुमे करो से मानिबा को बाध्य ना मानिबा को बाध्य नहीं। यस मानिବାକୁ ବାଧ୍ୟ କିନ୍ତୁ ଟର୍ମ କଣ୍ଡିସନ କିଛି ଅଛି ଦେଖ ଗୋଟିଏ ଥର ପାଇଁ ସେ ଏମାନଙ୍କୁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରିବେ ଯେ ଆଉ ଥରେ କନସିଡର କର ଗୋଟେ ଥର କେବେ ଧର କିଛି ଆଡଭାଇସ ଦେଲେ ଯେ ଏଇ ଜିନିସଟା ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ସାହେବ ଆପଣ କରନ୍ତୁ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ସାହେବଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଲାନି ଏଇ ଜିନିଷ କରିବା ପାଇଁ ଥରେ ତାଙ୍କୁ କହିବେ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଥରେ ଆକୁ ଆ ଉପରେ ଆଉ ଥରେ ଡିସିସନ ନିଅନ୍ତୁ ଏଗେନ ଯଦି ସେ କହିଲେ ନାଇଁ ସେ ଜିନିଷ କରିବାକୁ ଆପଣଙ୍କୁ ପଡିବ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ବୁଝା ପଇଲା। আচ্ছা আর্টিকেল 75 অলরেডি তোমাকে কইসাইলে जो লোকসভার जो কাউন্সিল অফ মিনিস্টার রহিব ম্যাক্সিমম স্ট্রেংথ হচ্ছে 15%। 15% রু অধিক হব নাই যেগুড়াক 91 আমেন্ডমেন্ট আক্ট 2003 অনুযায়ী আমেন্ডমেন্ট আক্ট 2003 অনুযায়ী। চলো আচ্ছা এবার দেখো আটর্নি জেনারেল তাহলে আমি কোন পড়লে প্রথমে পড়লে কোন না গভর্নর গভর্নর পড়লে পড়লে কোন আটর্নি জেনারেল কোন বললে আটর্নি জেনারেল কোন বললে আটর্নি জেনারেল। अटॉर्नी जनरल किए से क्यों आर्टिकल आर्टिकल 76 76 हमको मेंशन करे अटॉर्नी जनरल ऊपर तब तो सी किए से ना हाईएस्ट लॉ ऑफिसर ऑफ द कंट्री कंट्री रो हाईएस्ट लॉ ऑफिसर। अच्छा अटॉर्नी जनरल सबले पे कहा को सहायता करती गवर्नमेंट को लॉ मैटर रे सहायता करती और तांको ऊपर पावर अछि माने राइट टू ऑडियंस इन ऑल कोर्ट इन द टेरिटरी ऑफ इंडिया अर्थ अटॉर्नी जनरल जी अच्छा सब कोर्ट को जापरेंगे जाकि बस हियरिंग शुणी पारे किसी प्रोब्लेम नहीं खाली मन रख अटॉर्नी जनरल हूँ हाईएस्ट लॉ ऑफिसर ऑफ इंडिया क्यों आर्टिकल 76। अच्छा ताकर क्वालिफिकेशन हूँ कौन जने से भारतीय नागरिक होते सी हाईकोर्ट रे सुप्रीम कोर्ट जड़े जज थे ओके एमानकर कौन सी टर्म न था एमानकर कौन सी टर्म न था कि एमान को हाँ हूँ अपॉइंटमेंट किए करती प्रेसिडेंट प्रेसिडेंट नो फिक्स टर्म आंकर कौन फिक्स टर्म रेजिग्नेशन एमाने कहा को दियंती प्रेसिडेंट को एमाने रेजिग्नेशन दियंती इट्स इंपोर्टेंट पॉइंट होची एमानक सैलरी केते की करियो व्हाट इज द सैलरी ऑफ द अटॉर्नी जनरल हाईएस्ट लॉ ऑफिसर ऑप्शन होची 4 लाख 5 लाख 3 लाख नन ऑफ दिस 4 लाख 5 लाख 3 लाख नन ऑफ दिस मन रखियो अटॉर्नी जनरल दरमा पाते सी जितेटा केस लड़े गवर्नमेंट से हिसाब से पैसा पाइबे से जितेटा केस लड़े गवर्नमेंट से हिसाब से पैसा पाइबे। अच्छा आ गए कौन एम राइट अच्छी जे से सब कोर्ट को जीवा सहित पार्लियामेंट जाए भी बसी पारे अटॉर्नी जनरल किंतु पार्लियामेंट रे भोटिंग रे पार्टिसिपेट कर पारिबेनी पार्लियामेंट रे भोटिंग रे पार्टिसिपेट कर पारिबेनी बुझि पाइला समस्ते गोटे थिले हमर किए से हम पढ़ले स्पीकर अछि ये पढ़ले का पढ़ले ना तुमरो गवर्नर पढ़ले अटॉर्नी जनरल पढ़ले और ता सहित कोन पढ़ले। अच्छा अच्छा एटी गोटे जिनस तुमको लेखिया को भूली गली एबे खाली कहि शुणी दियो जो आसंता काली क्लास जोड़ा हबो डे आफ्टर डे जो क्लासटा हबो सेते से नोट लिख देबी गोटे आसला कोन सॉलिसिटर जनरल सॉलिसिटरी बा सॉलिसिटर जनरल ये किए कहलो हु इज द सॉलिसिटर जनरल हु इज द सॉलिसिटर जनरल जहाँ कम एस जी बोली कही तो एस जी बोली कही तो मन रखियो आंको में सेक्रेटरी लॉ ऑफिसर बोली कही तो अंडर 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 अटॉर्नी जनरल जदि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट सी सेमती अटॉर्नी जनरल सॉलिसिटर जनरल जे कि कहा अंडर रे रहिबे ना अटॉर्नी जनरल अंडर रे रहिबे अटॉर्नी जनरल अंडर रहिबे किंतु गोटे जिंस मन रख सॉलिसिटर जनरल पावर नहीं सी जाय सब कोर्ट किंबा तुम मानकर पार्लियामेंट रे बस ताकर पावर नहीं किंतु अटॉर्नी जनरल नहीं बस परिबे। अच्छा सॉलिसिटर जनरल केउ आर्टिकल रो आसिला एटा से 76 अंडर जो आर्टिकल। अच्छा एबे जो अच्छा आउ गोटे आसिला अच्छा स्टेट लेवल रे किए थांती एडवोकेट जनरल स्टेट लेवल रे किए थांती एडवोकेट जनरल एटा लिखि दियो मु तुमको नोटा दे दे एडवोकेट
ଜେନେରାଲ। ଆଚ୍ଛା ଏଟା କେଉଁ ଆର୍ଟିକଲ? 105। 105 ଖାଲି ଆର୍ଟିକଲ ଟା ମନେ ରଖ, ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ଖାଲି ଆର୍ଟିକଲ ଟା ମନେ ରଖ, ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ଆଚ୍ଛା ଟିକେ ଖାଲି ରିକଲ୍ କରିଦଉଛି, ତମକୁ ପଢିବା ପାଇଁ ଇଜି ହେଇଯିବ। ଆଚ୍ଛା ଗୋଟେ କଲମ 1 କଲମ ବି ରେ ଅନୁଯାୟୀ ତାକୁ ବୁଝେଇ ଦେଉଛି। ଗୋଟେ ସାଇଡରେ ରଖୁଛି ଆଟର୍ନି ଜେନେରାଲ, ଗୋଟେ ସାଇଡ୍ ରଖିଲି ଆଟର୍ନି ଜେନେରାଲ, ଆଉ ଗୋଟେ ସାଇଡ୍ ରଖିଲି ଆଡଭୋକେଟ ଜେନେରାଲ। ଆଡଭୋକେଟ ଜେନେରାଲ। ଆଚ୍ଛା ଆଟର୍ନି ଜେନେରାଲ ଟା କେଉଁ ଆର୍ଟିକଲ? ଆଟର୍ନି ଜେନେରାଲ କେଉଁ ଆର୍ଟିକଲ? ଜଲ୍ଦି। 76। আচ্ছা আডভোকেট জেনারেল কেউ আর্টিকেল? 165। আটর্নি জেনারেলটা কেউঠি, স্টেট না সেন্টার? আটর্নি জেনারেল স্টেট না সেন্টার? সেন্টার। আডভোকেট জেনারেল কেউঠি? আডভোকেট জেনারেল কেউঠি, স্টেট রে। আচ্ছা আটর্নি জেনারেল কো अपॉइंटमेंट কি করନ୍ତି? আটর্নি জেনারেল কো अपॉइंटमेंट কি করନ୍ତି? প্রেসিডেন্ট। থ্যাংক ইউ। আচ্ছা তুম ମାନଙ୍କର হচ্ছে আডভোকেট জেনারেল কো কি করবে? আডভোকেট জেনারেল কো গভর্নর। কি হচ্ছে? গভর্নর। থ্যাংক ইউ। আচ্ছা মতে কুହ, ଜଣେ ଆଟର୍ଣ୍ଣି ଜେନେରାଲ ହବା ପାଇଁ ହେଲେ ସେ କେଉଁଠି ଓକିଲାତି କରୁଥିବା ଦରକାର? ସି ଇଜ ଦ ଜଜ୍ ଅଫ ଦ କୋଉଠି, ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ନା ହାଇକୋର୍ଟ? ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ। ତ ଇଏ ଆଉ ଯୋଉ ତୁମର ଆଡଭୋକେଟ ଜେନେରାଲ ହବା ପାଇଁ ହେଲେ ସେ କେଉଁଠି ଜଜ୍ ଥିବା ଦରକାର? ହାଇକୋର୍ଟରେ ଜଜ୍ ଥିବା ଦରକାର। ବୁଝିପାରିଲ? ଆଚ୍ଛା ଚାଲ ନେକ୍ସଟ। ଏବେ ଦେଖିବା ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟ ଉପରେ। ଏବେ ଦେଖିବା ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟ ଉପରେ। ଦେଖ ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟ ଇଜ ଏ ଭେରି ବିଗ୍ ଚାପ୍ଟର, ବଟ୍ ତାକୁ ମୁଁ ସର୍ଟରେ ତୁମକୁ ଟ୍ରାଏ କରିଛି ସବୁତକ ପଏଣ୍ଟକୁ ରଖିବା ପାଇଁ, ଯୋଉଟା କି ତୁମର ଏକ୍ସାମ ପଏଣ୍ଟ ଅଫ ଭ୍ୟୁ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିବ। ଓକେ ମନେ ରଖିଲେ, ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଷ୍ଟ୍ରେନ୍ଥ ଅଫ ଦ ରାଜ୍ୟସଭା। ରାଜ୍ୟସଭାର ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଷ୍ଟ୍ରେନ୍ଥ ହଉଛି 250, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଅଛନ୍ତି କେତେ ନା 245। 250 କୁ ଡିଭାଇଡ କରାଯାଇଛି। 138 ଜଣ କେଉଁଠୁ ଆସିବେ? ଷ୍ଟେଟ ଆଣ୍ଡ ୟୁନିୟନ ଟେରିଟୋରିରୁ ଆସିବେ। ଆଉ 12 ଜଣଙ୍କୁ ନୋମିନେଟ କରିବେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ଅଛନ୍ତି କିଏ ସେ ନା 145 ଜଣ ଅଛନ୍ତି। 145 ଜଣରୁ 229 ଜଣ ଷ୍ଟେଟରୁ, 4 ଜଣ ୟୁନିୟନ ଟେରିଟୋରିରୁ, 12 ଜଣଙ୍କୁ ନୋମିନେଟେଡ କରିଛନ୍ତି ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ। କେଉଁ ଗ୍ରାଉଣ୍ଡରୁ? ଲିଟରେଚର, ସୋଶାଲ ସାଇନ୍ସ, ସୋସିଆଲ ସର୍ଭିସ, ତୁମର ଏଇ ସବୁ ଗ୍ରାଉଣ୍ଡରୁ। ଯେମିତି ବର୍ତ୍ତମାନ ଓଡିଶାର କିଏ ସେ ଅଛନ୍ତି? ଓଡିଶାର ଜଣେ ରାଜ୍ୟସଭାର ମେମ୍ବର କହିଥିଲେ ନା ଅଶ୍ୱିନୀ ବୈଷ୍ଣବ। କିଏ ସେ ଅଛନ୍ତି? ଅଶ୍ୱିନୀ ବୈଷ୍ଣବ, ଯିଏକି ବର୍ତ୍ତମାନ ରେଲୱେ ମିନିଷ୍ଟ୍ରି, ଯିଏକି ଓଡିଶାର କଣ ଅଛନ୍ତି? ରାଜ୍ୟସଭାର ମେମ୍ବର ଅଛନ୍ତି। ବୁଝା ପଇଲା ସମସ୍ତଙ୍କୁ? ଆରେ ମୋ ଭଏସ କ୍ଲିୟର ହଉଛି? Okay. ହଁ ତାପରେ ଲୋକସଭାର ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ସିଟ୍ କେତେ ନା 552। କେଉଁଠି କେତେ ଆସିବ ଲେଖା ଯାଇଛି, କିନ୍ତୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହଉଛି କଣ ନା ପ୍ରେଜେଣ୍ଟ କେତେ ଅଛନ୍ତି? ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଅଛନ୍ତି 545। ଏଇଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ମନେ ରଖିବ, ଯୋଉ 545 ଯୋଉ ଆମର ଅଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା ହୁଁ, 2 ଜଣ ଆଙ୍ଗ୍ଲୋ ଇଣ୍ଡିଆନ ରହିବେ। 2 ଜଣ ଆଙ୍ଗ୍ଲୋ ଇଣ୍ଡିଆନ। ଯୋଉ ଆଙ୍ଗ୍ଲୋ ଇଣ୍ଡିଆନ କୁ ବର୍ତ୍ତମାନ କଣ କରାଯାଇଛି? ଡିଲିଟ କରିଦିଆଯାଇଛି। ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହଉଛି ଏଟା କେଉଁ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟରେ? 104ତମ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନାଲ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ 2019ରେ ଆଙ୍ଗ୍ଲୋ ଇଣ୍ଡିଆନ ଯୋଉ 2 ଜଣ ସିଲେକ୍ଟେଡ ହଉଥିଲେ ଏମାନଙ୍କୁ ଡିଲିଟ କରିଦିଆଯାଇଛି। ଏଟା ମନେ ରଖିବ, ତମକୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସେ ଏଟା କେଉଁ, ବୁଝିପାରିଲ? ଆଚ୍ଛା ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ହୋମୱାର୍କ ମୁଁ ଦଉଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ତୁମର ଯୋଉ ଇଲେକ୍ସନ ହଉଛି, ଏଟା କେତେ ତମ ଲୋକସଭା ଇଲେକ୍ସନ? ଏଟା କେତେ ତମ ଲୋକସଭା ଇଲେକ୍ସନ? ଆର ଆନ୍ସର ମୁଁ କହିବିନି, କିନ୍ତୁ ତମ କାମ ହଉଛି ତମେ ଆକୁ ନୋଟରେ ଲେଖିବ। କେତେ ତମ ଲୋକସଭା ଇଲେକ୍ସନ? ଦାୟିତ୍ୱ ତମ, ସେ 18 ହଉ ଯାହା ହଉ। ହେଲା ଆର ଆନ୍ସର ମୁଁ କହିବିନି, କିନ୍ତୁ ତମ ଡ୍ୟୁଟିଟା ଏଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିଯିବ ଯେଟା କେତେ ତମ ଲୋକସଭା ଇଲେକ୍ସନ। ଓକେ ଆଚ୍ଛା ଏଇଠି ମନେ ରଖିବ, ଆଉ ଗୋଟେ କିଛି ପଏଣ୍ଟ ଅଛି ମନେ ରଖିବ। ଦେଖ ଏଟା ହଉଛି ରାଜ୍ୟସଭା, ଏଟା ହଉଛି ଲୋକସଭା। ରାଜ୍ୟସଭାର ଯୋଉ ମେମ୍ବର ମାନେ ଥାଆନ୍ତି ଏମାନଙ୍କୁ କିଏ ପଠେଇଥାନ୍ତି? ଏମାନଙ୍କୁ କିଏ ସେ ଇଲେକ୍ଟେଡ କରିଥାନ୍ତି? ରାଜ୍ୟସଭା ମେମ୍ବର ମାନଙ୍କୁ କିଏ ଇଲେକ୍ଟେଡ କରନ୍ତି? ହଁ ଏମାନଙ୍କୁ ଇଲେକ୍ଟେଡ କରିଥାନ୍ତି ଷ୍ଟେଟ ଲେଜିସ୍ଲେଟିଭ ଆସେମ୍ବଲିର ମେମ୍ବର ମାନେ। ବୁଝିପାରିଲ? ଆଚ୍ଛା ସେ ଯୋଉ ଇଲେକ୍ଟେଡ କରିଥାନ୍ତି କେଉଁ ପ୍ରୋସେସରେ? ପ୍ରପୋର୍ସନାଲ ରିପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ। ପ୍ରପୋର୍ସନାଲ ରିପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ପ୍ରୋସେସ। ବୁଝିପାରିଲ? କେଉଁ ପ୍ରୋସେସରେ? ପ୍ରପୋର୍ସନାଲ ରିପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ। ଆଚ୍ଛା
अच्छा लोकसभा तो मेंबर मानक आम डायरेक्ट भोट देले जोटा कि आम इलेक्शन चली लोकसभा मेंबर को आम डायरेक्ट भोट देले कि राज्यसभा मेंबर मानक आम डायरेक्ट भोट दबानी। अच्छा आमर ओडिशा रे राज्यसभा केटा सीट अच्छी ओडिशा रे राज्यसभा सीट केटा अच्छी ओडिशा रे राज्यसभा सीट केटा अच्छी 10टा 10टा आई थिंक ओडिशा रे राज्यसभा सीट अच्छी 10टा जो 10 जन ओडिशा रे राज्यसभा सीट अच्छी एମାନଙ୍କୁ ପଠେଇବେ କିଏ ସେ ଆମ ବିଧାନସଭାରେ ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି ଷ୍ଟେଟ ଲେଜିସ୍ଲେଟିଭ ଆସେମ୍ବଲି ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି ଏବେ ଆମ ଯୋଉ ବିଧାନସଭା ଭୋଟ ଏବେ ଚାଲିଛି ସେଇମାନେ ଇଲେକ୍ଟେଡ କରି ପଠେଇବେ ସେଇମାନେ ଇଲେକ୍ଟେଡ କରି ଆଗକୁ ପଠେଇବେ ବୁଝିପାରିଲ ଆଉ ସେମାନେ ପର୍ଟିକୁଲାର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ହେଇଥିବା ଦରକାର କିନ୍ତୁ ଲୋକସଭାର ଯୋଉମାନେ ସବୁ ଅଛନ୍ତି ଯେମିତି ବର୍ତ୍ତମାନ ଅପରାଜିତା ଷଡଙ୍ଗୀ ସମ୍ବିତ ପାତ୍ର ଯେମିତି ତୁମମାନଙ୍କର ବୈଜୟନ୍ତୀ ପଣ୍ଡା ଏମାନେ ହଉଛି ଲୋକସଭା ମେମ୍ବର ଏମାନଙ୍କୁ ଆମେ ଡାଇରେକ୍ଟ ଭୋଟ ଦେଇଥାଉ ଏଟା ଏମାନଙ୍କୁ ଆମେ ଡାଇରେକ୍ଟ ଭୋଟ ଦେଇଥାଉ ବୁଝିପାରିଲେ ସମସ୍ତେ ଲୋକସଭା ରାଜ୍ୟସଭା ଭିତରେ ତଫାତ କଣ ଆଚ୍ଛା ଏଇଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ମନେ ରଖିବ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଭୋଟିଂ ର ଏଜ କେତେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଭୋଟିଂ ର ଏଜ କେତେ ଆମେ ଭୋଟ 18 ବର୍ଷ ଏଇଟା କେବେଠୁ ଲାଗୁ ହେଲା ଆଗରୁ ଥିଲା 21 ବର୍ଷ ବର୍ତ୍ତମାନ ହେଲା 18 ବର୍ଷ ମନେ ରଖିବ 61ତମ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନାଲ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ ଆକ୍ଟ 1988 ଠାରୁ ତ ଭୋଟିଂ ଏଜ ରିଡ୍ୟୁସ 18 ଫ୍ରମ 21 ତ ଆଗରୁ ଥିଲା 21 ବର୍ତ୍ତମାନ ହେଇଗଲା 18 କେବେଠାରୁ ନା 61ତମ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନାଲ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ ଆକ୍ଟ 1988 ଉଣେଇଶହ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ମନେ ରାଜ୍ୟସଭାରେ ଯୋଉ ମେମ୍ବର ମାନେ ଥାନ୍ତି ସେମାନଙ୍କର ମାନେ ମାନେ କାର୍ଯ୍ୟକଳାପ କଣ ହଉଛି କଣ ମାନେ ରିଟାୟାର୍ଡ ନିଅନ୍ତି ଏମାନେ ରିଟାୟାର୍ଡ ନିଅନ୍ତି 1/3 ଅଫ ଦ ମେମ୍ବର ରିଟାୟାର୍ଡ ଏଭ୍ରି ସେକେଣ୍ଡ ଇୟର ପ୍ରତି 2 ବର୍ଷରେ 1/3 ମେମ୍ବର ମାନେ ରିଟାୟାର୍ଡ ନେଇଥାନ୍ତି 1/3 ମେମ୍ବର ମାନେ ରିଟାୟାର୍ଡ ନେଇଥାନ୍ତି ବୁଝିପାରିଲେ ସମସ୍ତେ କିନ୍ତୁ ଲୋକସଭାରେ କଣ ନା 5 ବର୍ଷ ତମକୁ ଟର୍ମ ଦିଆଯାଇଛି 5 ବର୍ଷ ତମର ଟର୍ମ ଦିଆଯାଇଛି କିନ୍ତୁ ନ୍ୟାସନାଲ ଇମର୍ଜେନ୍ସି ଥିବ ଯେତେବେଳେ ସେ 5 ବର୍ଷଟା 6 ବର୍ଷ ହେଇପାରେ ଯେତେବେଳେ ଦେଶରେ ନ୍ୟାସନାଲ ଇମର୍ଜେନ୍ସି ଥିବ ଆର୍ଟିକଲ 352 ଅନୁଯାୟୀ ଯେତେବେଳେ ଦେଶରେ ନ୍ୟାସନାଲ ଇମର୍ଜେନ୍ସି ଥିବ ଓକେ ଏବେ ଯିବା ନେକ୍ସଟ ପଏଣ୍ଟ କ୍ୱାଲିଫିକେସନ ନର୍ମାଲ ସେ କ୍ୱାଲିଫିକେସନ ଏ ବୟସଟା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏକ୍ସାମରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ ଯେ ଲୋକସଭାର ମେମ୍ବର ପାଇଁ ବୟସ କେତେ ରାଜ୍ୟସଭାର ମେମ୍ବର ପାଇଁ ବୟସ କେତେ ରାଜ୍ୟସଭା ପାଇଁ 30 ଲୋକସଭା ପାଇଁ 25 ଲୋକସଭା ପାଇଁ 25 ଓକେ এইଥିରେ ତମେ ଜଣେ ମେମ୍ବର ହେଇପାରିବ ଆଚ୍ଛା ଡିସ୍କ୍ୱାଲିଫିକେସନ ଅଛି ତାକୁ ରିଡିଂ ମାରିବ କିଛି ଏତେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ ନାହିଁ ଓକେ ରିଡିଂ ମାରିବ ଆଚ୍ଛା ଏବେ ପଢିବା ସ୍ପିକର ଏବେ ପଢିବା ସ୍ପିକର ଏଇଠି ଟିକେ ଷ୍ଟୋରିଟିଏ ଟିକେ ଗପଟିଏ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି କାଲିର ଗପ ଶୁଣିଥିଲ କାଲିରେ ଥିଲା ହର୍ଷଦ ମେହତା ଗପ ଆଜି ହଉଛି ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟର ଗପ କଣ ଥିଲା ହର୍ଷଦ ମେହତା ଗପ ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟର ଗପ କଣ ଦେଖ ମୁଁ ଡାଇରେକ୍ଟ ଲୋକସଭା କଥା ହଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଲୋକସଭାର ଇଲେକ୍ସନ ହେଲା ବର୍ତ୍ତମାନ ଲୋକସଭାର ଇଲେକ୍ସନ ହେଲା ଇଲେକ୍ସନ ହେଇକିରି ବିଭିନ୍ନ ଦଳର ଲୋକମାନେ କେଉଁଠି ପହଞ୍ଚିଲେ ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟରେ କେତେ ଜଣ ନା 545 ଜଣ ହଁ କି ନା କେଇ ଜଣ 545 କିଏ ସର ଦେଖ ସପୋଜ ଇଏ ହେଲା ବିଜେପି ଇଏ ହେଲା କଂଗ୍ରେସ ଇଏ ହେଲା ଅଦର ଅଣ୍ଡର ପଳେଇ ଆସେ ଦେଖ ସବୁଠାରୁ ସଂଖ୍ୟା ଗରିଷ୍ଠତା ଅଧିକ ରଖିଲା ବିଜେପି ସପୋଜ ମୁଁ କହିଲି ବିଜେପିରେ ଅଛନ୍ତି 340 ବିଜେପିରେ ଅଛନ୍ତି କେତେ ନା 340 ସପୋଜ ତାହା ତ ଜଣେ ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟରେ ଜଣେ ପାର୍ଲିଆମେଣ୍ଟରେ କେତେବେଳେ ନିଜର ବହୁମତ ରଖିବ ବା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତିଆରି କରିବ ଯାହାର 50% ରହୁଥିବ 50% ରୁ ଅଧିକ ରହୁଥିବ ସେଇମାନେ ଲୋକ ସେଇମାନେ ହିଁ ତିଆରି କରିପାରିବେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତାହେଲେ 50%+1 ରହୁଥିବ ତାହେଲେ 545 ର 50% କେତେ 545 ର 50% କେତେ ଜଲ୍ଦି କହିଦିଅ 545 ର 50% କେତେ 273 ଆପ୍ରୋକ୍ସିମେଟଲି ଆମେ ରାଉଣ୍ଡ ଯଦି କରିବା 273 ତାହେଲେ ବିଜେପି ଏଠି ସବୁଠାରୁ ଅଧିକ ମେମ୍ବର ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ତାହେଲେ ବିଜେପି ଏଠି କଣ କଲା ନା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତିଆରି କଲା তুমি ମଇଣ୍ଡରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସୁଥିବ ଯଦି ବିଜେପିରେ ସାର୍ ନହେଲା ତାହେଲେ କଣ ହବ ଏଠି ମେଣ୍ଟ କରାଯିବ କଣ ହବ ସପୋଜ କାହାର ବି ହେଲାନି ଯେମିତି ମହାରାଷ୍ଟ୍ର କେସ୍ ମହାରାଷ୍ଟ୍ର ରାଜ୍ୟରେ କୋଉମାନଙ୍କର ବି ସଂଖ୍ୟା ଗରିଷ୍ଠତା ହେଲାନି 50% ଅଭବ ଗଲେନି ସେମାନେ ମିଶିକିରି ତିଆରି କଲେ ତାକୁ କୁହାଯାଏ ମେଣ୍ଟ ସରକାର ତ 2ଟା 3ଟା ଦଳ ମିଶିକିରି ତିଆରି କରିବେ
सपोज आज यदि ओडिशा रे बीजेडी और बीजेपी केही भी मेजोरिटी आनी पाइलेनी ता तो सी गोटे क्या सहित मेंट करेंगे आइदर स्वाधीन पार्टी सहित कि कांग्रेस सहित क्या सहित गोटे मेंट करेंगे। अच्छा बुझिपार गवर्नमेंट तैयारी है जो गवर्नमेंट तैयारी है बुझिपार तो गवर्नमेंट बर्तमान कला किए से बीजेपी प्रथम कौन हम प्राइम मिनिस्टर डिसाइड हम काउंसिल ऑफ मिनिस्टर डिसाइड हम प्रथम कौन डिसाइड है प्राइम मिनिस्टर और काउंसिल ऑफ मिनिस्टर आंकु ओर्थ देले किए से आंकु ओर्थ देले किए से प्रेसिडेंट देले ତାହେଲେ ମତେ କୁହ 545 ର 15% କେତେ 545 ର 15% କେତେ ଜଲ୍ଦି କୁହ 545 ର 15% କେତେ 545 15% କେତେ ଜଲ୍ଦି 137 କଣ ବା 57 ଓକେ ଏକାଅଶୀ ମାନେ ମତେ କି ପରଫେକ୍ଟ ଆନ୍ସର ତ ଦେଇପାରୁନ ମାନେ କଣ ତମେ ଭାବୁଛ 60 କେମିତି ମାନେ ମନ ଇଚ୍ଛା ଆନ୍ସର ଦେଇ ଦଉଛ 15 14 60 ହଉଛି 15 ପଞ୍ଚା କେତେ 75 75 ରୁ ତ ଅଧିକ ରହିବ 75 ରୁ ଡେଫିନେଟଲି ଅଧିକ ରହିବ ନା 72 ପଏଣ୍ଟ ସମଥିଙ୍ଗ କେମିତି ରହିବ କଥା କହିଲା ତାର ତ ଯଦି ଆମେ ମୁହଁ ହିସାବ କରୁଛେ ହଁ ହଁ 81 ସମଥିଙ୍ଗ ବା 82 ପାଖାପାଖି 82 ପାଖାପାଖି ରାଉଣ୍ଡ ଯଦି କରୁଛେ ତାହେଲେ ତୁମେ ଲକ୍ଷ୍ୟ କର ତୁମର ବର୍ତ୍ତମାନ କାଉନସିଲ ଅଫ ମିନିଷ୍ଟ୍ରି ଆଉ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟରକୁ ମିଶେଇକିରି ଓଭରାଲି 80 ଜଣ ପାଖାପାଖି ରହିଗଲେ ନା ନାଇଁ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର ପ୍ଲସ ସମସ୍ତ ପୁରା ହୋଲ ପରସେଣ୍ଟେଜକୁ ସେମାନେ ନେଇକିରି କାଉନସିଲ କରନ୍ତି ଟିକେ କମ ନେଇକିରି କରନ୍ତି ତାହେଲେ କାଉନସିଲ ଅଫ ମିନିଷ୍ଟର ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର ନେଇକିରି କ୍ୟାବିନେଟ ତିଆରି ହେଲା ଟୋଟାଲ ଲୋକ ଥିଲେ କେତେ ଟୋଟାଲ ଲୋକ ଥିଲେ କେତେ 545 545 ରୁ 80 ଜଣ ପାଖାପାଖି ଓର୍ଥ ନେଇଗଲେ ଆଉ ବାକି କଣ କରିବେ ବିନା ଓର୍ଥରେ ତ ତମେ ଘର ଭିତରକୁ ପଶି ପାରିବନି ଆମେ ଘର ଭିତରକୁ ପଶିବା ପାଇଁ ହେଲେ ପାଦ ଧୋଇବାକୁ ପଡିଥାଏ ସେଭଳି ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଭିତରକୁ ପଶିବା ପାଇଁ ହେଲେ ତମକୁ ଓର୍ଥ ନେବାକୁ ପଡିଥାଏ ତ ତମେ ଓର୍ଥ ନବ କେମିତି ଦେଖ ତା ଅର୍ଥ ଯୋଉ 545 ଥିଲେ ତାଙ୍କ ଭିତରେ ଆମେ ମାଇନସ କରିବା କାହାକୁ ନା ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର ପ୍ଲସ କାଉନସିଲ ଅଫ ମିନିଷ୍ଟର ଆଉ ଯାହା ରହିଲା ଏମାନଙ୍କୁ ଓର୍ଥ ଦିଆଯିବ ଓର୍ଥ ଦବ କିଏ ସେ ଏମାନଙ୍କୁ ଓର୍ଥ ଦବ କିଏ ସେ ଏମାନଙ୍କୁ ଓର୍ଥ ଦବ କିଏ ସେ ଏମାନଙ୍କୁ ଶପଥ ପାଠ କରିବ କିଏ ସେ କିଏ କହିପାରିବ ଏମାନଙ୍କୁ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ପ୍ରୋଟେମ ସ୍ପିକର ୱିଥ ଦ ବାଇ ଦ ରେକମେଣ୍ଡେସନ ଅଫ ଦ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟଙ୍କ ପାଖରେ ଏତେ ପ୍ରେସେନ୍ସ ନାହିଁ ଯେ ବାକି ଏତେ ଲୋକଙ୍କୁ ସେ ଦେବେ ସିଏ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କଣ କରିବେ ଦେଖ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କଣ କରିବେ ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ଜଣେ ସିନିୟରକୁ ବାଛିବେ ବୁଝିପାରୁଛ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ କଣ କଲେ ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ଜଣେ ସିନିୟରକୁ ବାଛିଲେ ଏମାନେ ମାନେ କିଏ ବୁଝିପାରୁଛ ତ କାଉନସିଲ ଅଫ ମିନିଷ୍ଟର ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟରକୁ ଛାଡିଲା ପରେ ଯିଏ ରହିଲେ ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ଜଣେ ସିନିୟରକୁ ବାଛିଲେ ଆର ନାଁ ହଉଛି ପ୍ରୋଟେମ ସ୍ପିକର ଆକୁ ପ୍ରୋଟେମ ସ୍ପିକର ଅଥ ଶ୍ରେଣୀ ଅଳ୍ପ ଦିନ ପାଇଁ ସ୍ପିକର ଅଳ୍ପ ଦିନ ପାଇଁ ସ୍ପିକର ଆ ଡ୍ୟୁଟି ରହିବ କଣ ଆକୁ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ବାଛିଲେ ଆକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଓର୍ଥ ଦେଲେ ଇଏ କଣ କରିବ ସମସ୍ତଙ୍କୁ ଓର୍ଥ ଦବ ଇଏ କଣ କରିବ ସମସ୍ତଙ୍କୁ ଓର୍ଥ ଦବ କିଏ ସେ ପ୍ରୋଟେମ ସ୍ପିକର ଯେତେବେଳେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଓର୍ଥ ଦେଇ ସାରିବ ନିଜେ କଣ କରିବ ପଦବୀରୁ ହଟିଯିବ ନିଜେ କଣ କରିବ ପଦବୀରୁ ହଟିଗଲା ପୁରା ବୁଝିପାରିଲ ନା ମୁଣ୍ଡରେ ବାଉନ୍ସ ହଉଛି ମୁଣ୍ଡରେ ବୋଧେ ପଶୁଥିବ ପ୍ରେସର ଅଧିକ ହେଇଯାଉଛି କି କହିଲା ୟେସ୍ ସାର୍ ଦେଖ ଆମର ଯେତେବେଳେ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର ଆଉ କାଉନସିଲ ଅଫ ମିନିଷ୍ଟର ଇଏ ଦି ଜଣ ରହିଲେ ଏମାନେ ଏମାନେ ହାରାହାରି 80 ଜଣ ପାଖାପାଖି ହେଲେ ଏମାନଙ୍କୁ ହଁ ମୁଁ ଆଉ ଥରେ କହୁଛି ତମେ ଶୁଣୁନା ତମେ ପଢେଇଲା ବେଳେ ନଖ କେଞ୍ଚୁଥିବ ଚୁଟି କୁଣ୍ଡେଇ ହଉଥିବ ଉଙ୍କୁଣି ବାସୁଥିବ ଚକୋଲେଟ ଖାଉଥିବ ବିସ୍କୁଟ ଖାଉଥିବ ତ ସେଥିଲାଗି ତମର ବୁଝା ହବନି କନସେନଟ୍ରେସନ କରିବାକୁ ପଡିବ ଦେଖ ତ ଦେଖ
प्रेसिडेंट प्राइम मिनिस्टर आउ काउंसिल ऑफ मिनिस्टर गला परे आउ जेति जन रहिबे तांको भितर जने हेड को बछाबो तांको भितर जने माने एजेड लोक को बछाबो जार ना होची प्रोटेम स्पीकर से कोन करिवो समस्त को ओर्थ दबो से कोन करिवो समस्त को ओर्थ दबो ओर्थ दे सला परे ए समस्त लोक केउठी गले पार्लियामेंट समस्त लोक केउठी जिवे पार्लियामेंट को बुझी पाइलो समस्त पार्लियामेंट भितर समस्त जाई सारिबे ये जो प्रोटेम स्पीकर कौन करिवो ता पदवीरु इस्तीफा दो ता पदवीरु इस्तीफा दे दो ताले हाउस रे समस्त एंट्री हेल हाउस रे समस्त एंट्री हे सला परे एबे वर्तमान कौन हबो देखिछ जो लोकसभा बसंती जो चेयर मझिरे बसथाय पडिथाय ए चेयर रे ही स्पीकर बसंती ताले वर्तमान स्पीकर के नाहंती हो कि ना वर्तमान के स्पीकर अछंती कि आंको भितरे इलेक्शन हबो किए से स्पीकर हबो तो वर्तमान आंको भितरे इलेक्शन हबो किए से स्पीकर हबो बुझि पाइलो तो इलेक्शन भीतर जी जीतिला सी हला स्पीकर इलेक्शन में जी जीतिबो सी हला स्पीकर आ मन रख क्वेश्चन जदि आसे अच्छा देखो पोटेम स्पीकर पर्यंत बुझी पाइलो पोटेम स्पीकर कौन करिवे समस्त को ओर्थ देबे पोटेम स्पीकर कौन करिवे समस्त को ओर्थ देले ओर्थ दे सिला परे जो बाकी जति की मेंबर थिले धर 400 समथिंग 400 समथिंग जो मेंबर थिले समस्त बे पार्लियामेंट को पळि आसिले पार्लियामेंट रे वर्तमान सब रहिले किसे तीन प्रकार लोक रहिले प्राइम मिनिस्टर रहिले काउंसिल ऑफ मिनिस्टर रहिले बाकी समस्त एमपी रहिले बाकी समस्त एमपी रहिले बुझा पाइले एम जो समस्त आसी साइला परे एबे स्पीकर इलेक्शन हो स्पीकर इलेक्शन रे जी जितिबो सी हबो सेमानकर स्पीकर बुझि पाइलो चलो एबे जा नेक्स्ट पॉइंट किछि पॉइंट अछि मन रखियो फास्ट स्पीकर ऑफ द लोकसभा प्रथम स्पीकर किसे जी मालवानकर अच्छा डेट ऑफ द इलेक्शन स्पीकर इलेक्शन पाई तुम कह तो भाबु तो मन मन इलेक्शन कमिशन दरकार कि स्पीकर इलेक्शन पाई इलेक्शन कमिशन दरकार कि ना प्रेसिडेंट इलेक्शन पाई किए सॉरी स्पीकर इलेक्शन डेट की फिक्स करिवे प्रेसिडेंट ओके अच्छा अच्छा तापर आउटे रहबे डेप्यूटी स्पीकर रहिबे आउटे कि दरकार नहीं बस आउ जति इंपोर्टेंट पॉइंट है सेति कहि होछ अच्छा आउटे कोन आसला मेन पॉइंट होछि जे जे जॉइंट सिटिंग तुम हाउस रो जॉइंट सिटिंग रो जो प्रिसाइड ओवर की करंती स्पीकर एटा केउ आर्टिकल लिखा है ना आर्टिकल 108 लिखा है मनी बिल अच्छा बिल इज ए मनी बिल और नॉट आकु डिसीजन के नंदी स्पीकर जो पॉइंट को जो डायरेक्ट पॉइंट एग्जाम क्वेश्चन आस गोटे बिल गोटे मनी बिल के नहीं डिसीजन के नेबे स्पीकर जॉइंट सिटिंग डाकिले के स्पीकर सिक्रेट सिटिंग अर्थ तुम देखिथिबो सपोज गोटे हमरो किछि इमरजेंसी भारत रे अछि गोटे सिक्रेट मीटिंग हो से सिक्रेट सिटिंग आलोच कि आलाउ की करिवे ना स्पीकर करिवे अच्छा कास्टिंग भोट केस रे से भोट देबे देखो सपोज कौन सी कारण भोट गोटे टाई हे गल कौन सी कारण धर प्रेसिडेंट इलेक्शन माने तुम पार्लियामेंट तो बहुत चलो विभिन्न प्रकार प्रोसेस अछि इलेक्शन पे कौन सी कारण भोट टाई हे गला तो से समय भोट देबे किए से जहाँ को सपोर्ट करे से जीतिबो से सपोर्ट देबे किए से ना कास्टिंग भोट किए देबे होची ये स्पीकर देबे सेति बेले भोट देबे जतो तुमरो कोन भोट टा टाई हो जो निवेदिता कौन क्वेश्चन को नेक्स्ट पॉइंट अच्छा रेस्ट जेतिक रही गले न हां माने इनडायरेक्टली कहबले सिया रेस्ट जेतिक रही तांको भितरु स्पीकर इलेक्शन हो अच्छा एटी गोटे भेरी इंपोर्टेंट पॉइंट एटी गोटे भेरी इंपोर्टेंट पॉइंट स्पीकर कहार चेयरमैन थांती स्पीकर कहार चेयरमैन थांती बिजनेस एडवाइस कमिटी रूलिंग कमिटी जनरल पर्पस कमिटी ये तीनोटी कमिटीर प्रेसिडेंट सॉरी स्पीकर कौन थांती चेयरमैन थांती एटा एग्जाम रे क्वेश्चन आसे जे चेयरमैन केउ केउ हाउस रो थांती कोन ना चेयरपर्सन थांती एई सब तीनोटी जिंस एटा क्वेश्चन आसे चलो जीवा पे लास्ट पॉइंट बहुत आउ 2 मिनट लगे एसेसन चेयर पर्सन ऑफ राज्यसभा जेमती लोकसभा रे तुमर स्पीकर अछंती राज्यसभा रे स्पीकर न थांती राज्यसभा रे स्पीकर होची को आर्टिकल 8 ने से स्पीकर हेबे किसे मन रखिबो स्पीकर सबल भाई वाइस प्रेसिडेंट स्पीकर सबल भाई किसे वाइस प्रेसिडेंट राज्यसभा रो स्पीकर सबल भाई किसे वाइस प्रेसिडेंट सेति में को जे वाइस प्रेसिडेंट ऑफ इंडिया
एक्स ऑफिसर चेयरमैन ऑफ राज्यसभा, एक्स ऑफिसर चेयरमैन ऑफ राज्यसभा। बुझा पड़े। ଆଉ ମନେ ରଖ ମାନେ ରାଜ୍ୟସଭାର ଯୋଉ ମାନେ ଭାଇସ୍ ସ୍ପିକରଙ୍କୁ ହଟେଇବା ପାଇଁ ହେଲେ ରାଜ୍ୟସଭାରେ ଭାଇସ୍ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଯେତେବେଳେ ପଦବୀରୁ ହଟିବେ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ସେ ସ୍ପିକର ପଦବୀରୁ ମଧ୍ୟ ହଟିଯିବେ। ସାଲାରୀ, ହଁ, ସାଲାରୀ ଦରକାର ନାହିଁ, ଏକା କଥା ଆଉ କିଛି ଦରକାର ଏତିକି ମନେ ରଖ। ସରିଗଲା। ଓକେ। ବୁଝିପାରିଲେ ଆଜିର କ୍ଲାସକୁ? ଟ୍ରାଏ କରିଥିଲି ସବୁର ପଏଣ୍ଟକୁ ତୁମକୁ। କାଷ୍ଟିଂ ଭୋଟ ଯେତେବେଳେ ଭୋଟଟା ଟାଇ ହେଇଯାଏ ସେ ସମୟରେ ପୁରା କ୍ଲିୟର ହେଲା। ଦେଖ ମୁଁ ଏଟା ହଉଛି ମାଇଣ୍ଡ ମ୍ୟାପ୍ କ୍ଲାସ୍। ମାଇଣ୍ଡ ମ୍ୟାପ୍ କ୍ଲାସ୍ ଅର୍ଥ ହଉଛି ଆମେ ସବୁ ଏରିଆକୁ କଭର ଅପ୍ କରିବା, ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟକୁ ଟଚ୍ କରିବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ଯୋଉମାନେ ପେଡ୍ ବ୍ୟାଚ୍ ଅଛ ତ ସେମାନଙ୍କୁ ଆଉ ଟୁ ଡିପଲି ପଢା ହଉଛି, ଡିପଲି ମାନେ ଏକ୍ସେସ୍ ଡିପଲି। ଓକେ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ନୂଆ ବ୍ୟାଚ୍ ଷ୍ଟାର୍ଟ ଚାଲିଛି ଏବେ ବହୁତ ରିସେଣ୍ଟଲି। କଲ୍ କର, ମୁଁ ବତେଇ ଦଉଛି। ओके, तो थैंक यू स्टूडेंट। आर पीडीएफ तुमको ग्रुप रे ଦେଇଦେବି। ଆଉ ତାର ତୁମର ଯୋଉ ରେକର୍ଡିଂ କ୍ଲାସଟା ୟୁଟ୍ୟୁବରେ ପକେଇଦେବି। ଓକେ।